नहमदहु व नुसल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या रसूलल्लाह व अला आलिका व अस्हाबिका या सय्यदी या ख़ातमन नबिय्यीन। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। आऊं यहाँ नात खां मोहम्मद मज़हर अब्बासी कादरी प्रोग्राम सलाम रमज़ान सगद हाज़िर आहियां। कि शायर चवा की मोहम्मद से वफ़ा तूने तो हम तेरे हैं, की मोहम्मद से वफ़ा तूने तो हम तेरे हैं, ये जहाँ चीज़ है क्या लोहो कलम तेरे हैं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। जी नाज़रीन, हुज़ूर सां मोहब्बत एक अज़ीम सादत वारी ॻाल्हि आहे। सहाबा इकराम हुज़ूर सां कीअं मोहब्बत फरमाई ऐं उशाकाने रसूल जेके हुज़ूर जे ज़माने मुबारक खां अॼु बि ज़मानो हुज़ूर जो आहे, पर बज़ाहिरी हुज़ूर जो ज़माने मुबारक खां ऐं क़यामत ताईं मोहब्बत कंदा रहंदा। यकीनन अल्लाह पाक पंहिंजे महबूब सां मोहब्बत फरमाई आहे, सो असां ते बि हक़ आहे त असां बि पंहिंजे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां सची पक्की मोहब्बत कयूं। असां सां गॾु प्रोग्राम में महिमान जनाब मुफ्ती डॉक्टर नजमुद्दीन अशरफी साहब मौजूदु आहिनि। हलो था मुफ्ती साहब जी तरफ़। मुफ्ती साहब अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाह। कीअं आहियो? ठीकु आहियो? जी मज़हर भाई अल्हम्दुलिल्लाह अल्लाह जे एहसान। रमज़ान जी अल्हम्दुलिल्लाह। रमज़ान कीअं पियो गुज़रे? जी बहितर माशाअल्लाह माशाअल्लाह। मुफ्ती साहब असांखे सभ खां पहिरियां इहो ॿुधाईंदा त मोहब्बत रसूल छा आहे, हिकिड़ो कहिड़ो जज़्बो आहे? अवां सामईन ऐं नाज़रीन खे ॿुधाईंदा मोहब्बत रसूल। सुभान अल्लाह। तमामु गहरो टॉपिक जेको आहे उहो मज़हर भाई अवां छेड़े छॾियो। जी आहे असांजी ज़िंदगी जो दारो मदार मोहब्बत रसूल। अल्लाहु अकबर। पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी मोहब्बत वो ईमान आहे। रब करीम इरशाद फरमायो कुल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहब्बुकुमुल्लाह। सुभान अल्लाह। ए महबूब इरशाद फरमाइनि कि जेकॾहिं तव्हीं चाहियो था त अल्लाह सां मोहब्बत कयो त अव्हां हुज़ूर जी इत्तिबा कयो। यानी हुज़ूर अल्लाह फरमाए अव्हां खे चओ त जेकर तव्हां अल्लाह सां मोहब्बत करणु चाहियो त मुंहिंजी इत्तिबा कयो, मुंहिंजे कट लॻी, मुंहिंजी ताबेदारी कयो, पोइ ख़ुदा तव्हां सां मोहब्बत कयो। अल्लाहु अकबर। यानी आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी मोहब्बत, अल्लाह जी मोहब्बत हिकु आहे। हिकु आहे। अगर रब करीम सां मोहब्बत चाहियो था त पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम सां मोहब्बत कयो, हुज़ूर जी इत्तिबा कयो, पोइ अल्लाह अव्हांखे महबूब बणाईंदो। अल्लाहु अकबर। जी आला हज़रत साईं अहमद रज़ा ख़ान फ़ाज़िल बरेलवी जो हिकिड़ो शेर यादि थो अचे। पाण इरशाद फरमाइनि था त बा खुदा खुदा का यही है दर, अल्लाहु अकबर। बा खुदा खुदा का यही है दर और कोई नहीं मफर मकर, जो वहाँ से हो यहीं आके हो, जो यहाँ नहीं वो वहाँ नहीं। वाह वाह। साईं फरमाइनि था असांखे अल्लाह जी ज़ात जो कसम आहे त अल्लाह जो दरवाज़ो हुज़ूर जो दरवाज़ो। सुभान अल्लाह। अगर तव्हांखे को अल्लाह तबारक व तआला जी मोहब्बत जो दावेदार मिले थो त ॾिसो त हुज़ूर जे दर आहे। अल्लाहु अकबर। आका जी इत्तिबा अथसि, पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जन जी ताबेदारी करे थो। अगर मदीने वारे घोट अलैहिस्सलातु वस्सलाम जे दरवाज़े ते नज़र अचे थो, सम्झो इहो अल्लाह जी दरवाज़ो। इन्हें जाना इन्हें माना न रखा गैर से काम, इन्हें जाना इन्हें माना न रखा गैर से काम, लिल्लाहिल हम्द में दुनिया से मुसलमान गया। मूंखे वरी शेर यादि अचे थो आला हज़रत जो। बिस्मिल्लाह। वो जो न थे तो कुछ न था, अल्लाहु अकबर। वो जो न थे तो कुछ न था, वो जो न हो तो कुछ न हो, जान है वो जहान की, जान है तो जान। आज ले इनकी पनाह, आज मदद मांग इनसे, आज ले इनकी पनाह, आज मदद मांग इनसे, फिर न मानेंगे क़यामत में अगर मान गया। बेटा से रहमतुल्लाह तआला अलैह जो शेर आहे। पाण इरशाद फरमाइनि था त विसरे सारो लोक शाल न विसरी तूं। अल्लाहु अकबर। विसरे सारो लोक शाल न विसरी तूं, तोखे केॾो मुंहुं सांडियो आहे साहब। अल्लाहु अकबर। ॾिसो केॾी मूंखे सभु गहराई पाए हिन में। ॾिसो विसरे सारो लोक, यानी हिन में पंहिंजा बच्चा बि अची विया, हर चीज़ खां वधीक हदीस पाक दुनिया में बि अची ईंदो आहे। वई। मज़हर भाई मां सामीन खे ॿुधाईंदो आहियां, नाज़रीन खे मां तवसल सां हदीस पाक में ईंदो आहे, पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम इरशाद फरमायो त ला युमिनु अहदुकुम हत्ता अकूना अहब्ब इलैहि मिन वालिदिही व वलदिही। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। खुद मदीने वारे घोट अलैहिस्सलातु वस्सलाम जन पाण इरशाद फरमायो त ला युमिनु अहदुकुम, अव्हां मां को बि एतिरे ताईं कामिल मोमिन नथो बणिजी सघे, हत्ता अकूना अहब्ब इलैहि,
तां आउं ज़ोर महबूब बणिजी वञा तरफ़ हुनजे अल्लाह मिन वालिदिही व वलदिही वन्नास अजमईन, उनजे पीउ खां, उनजी माउ खां, उनजे बचड़नि खां, उनजी तमामु इंसान ज़ात खां ज़्यादा हुन सां महबूब न। सुभान अल्लाह। एतिरे ते हू कामिल मोमिन नथो बणिजी सघे। इहो मदीने वारे घोट जो ख़ुदि जो फरमान पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम, हू अल्लाह जी आयत, त लिहाज़ा पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी मोहब्बत ख़ुदि ईमान जो हिस्सो आहे। अल्लाह अकबर। अगर जंहिंजे सीने में मोहब्बत रसूल न आहे त उनजे ईमान जी का बि जो एतबार न आहे। हर हिकु चीज़ मोहब्बत जे मथां आहे। सहाबा किराम रिज़वानुल्लाहि तआला अलैहिम अजमईन जी जेका असां ज़िंदगी ॾिसूं था, उहा उन्हनि जी सॼी ज़िंदगी पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जी मोहब्बत सां सरशार नज़र अचे थी। जानियूं कुर्बान करण, हर चीज़, बच्चा, ॿार कुर्बान करण, जान, हर चीज़ मदीने वारे घोट अलैहिस्सलातु वस्सलाम जे फरमान जे मथां कुर्बान कयो। सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु तआला अन्हु जो मूंखे यादि थो अचे, मुख़्तसर सिर्फ़ मां अर्ज़ करण टाइम जे करे थोरो हूंदो। सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु तआला अन्हु जन खे हिकिड़े दफ़े को शख़्स अची मिलियो ऐं चवणु लॻो त पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जन ईअं फरमाइनि था त हेतिरा हिकिड़ी राति में हेतिरनि सालनि जो आउं सफ़र करे ऐं मोटी आयो आहियां। त पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे हिन फरमान लाइ सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु तआला अन्हु जन इरशाद फरमायो, अगर हुज़ूर फरमायो त आउं तस्दीक़ कयां थो। अल्लाह अकबर। यानी मोहब्बत, मोहब्बत पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो अबू बकर हीअं चयो, जी साईं फरमायो तूं सिद्दीक़। अल्लाह अल्लाह सुभान पर ख़ुदैमा रज़ियल्लाहु तआला अन्हु जिन जी ॻाल्हि यादि थी अचे मूंखे अज़हर भाई, ऐं ॿुधाईंदो हलां सामाईन खे, त पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जन हिकिड़े यहूदी सां जेको आहे उहो उठ वरितो आहे। हाणे अक़द थियो आहे, पाण फरमाइनि था करीम अलैहिस्सलातु वस्सलाम तव्हांखे असां पैसा ॾियूं था। जीअं आहे रस्ते में हुनजी नीयत मटी आहे। अल्लाह अल्लाह। पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम खे चवणु लॻो, साईं वठिणो आहे त ठीकु आहे, न त असांखे ॿुधायो। पाण फरमायो त असांजो त अक़द थी वियो आहे, जेको को शायदि आहे तव्हां वटि। पाण शायदि न, तुंहिंजे मुंहिंजे दरमियान ॻाल्हि थी आहे त ख़ुदैमा रज़ियल्लाहु तआला अन्हु जन आहे। ए अल्लाह जे रसूल, मां गवाही ॾियां थो, तव्हां खे ख़बर अथव। अल्लाह पाण फरमायो ख़ुदैमा तूं त कोन हुई। सुभान अल्लाह। हज़रत ख़ुदैमा रज़ियल्लाहु तआला जी मोहब्बत पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जन अर्ज़ कई, या रसूल अल्लाह, ही कहिड़ी ॻाल्हि आहे? सुभान अल्लाह। घोड़ो कहिड़ी ॻाल्हि आहे, उठ कहिड़ी ॻाल्हि आहे? पाण फरमायो असां त अल्लाह खे मञूं, अव्हां जी ज़ुबान ते वेठा आहियूं। सुभान अल्लाह। क़ुरान खे मञूं, अव्हां जी ज़ुबान ते वेठा आहियूं। जिब्रील खे मञूं, अव्हां जी ज़ुबान ते वेठा आहियूं। जन्नत जहन्नम खे मञूं, कुल सिरात खे अव्हां जी ज़ुबान ते मञूं वेठा आहियूं। सहाबी सेखारनि था, ईमान सेखारनि था, केतिरी मोहब्बत, ईमान असांखे सेखारनि था त हुज़ूर सां कीअं मोहब्बत। वरी पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी मोहब्बत जो जवाबु ॾिसो। मदीने वारे घोट फरमायो, जाथे ॿिनि शाहिदनि जी शाहिदी क़ाबिल क़बूल आहे, ख़ुदैमा तुंहिंजे हिकिड़े जी शाहिदी क़बूल आहे। मेरे करीम से गर कतरा किसी ने मांगा, दरिया बहा दिए, दुर्बे बहा दिए। ये हुज़ूर जी रहमत जो उनखे ॿिनि शहादतुनि जो हिकिड़ो रुतबो ॾेई छॾियो। इहा हुज़ूर जी मोहब्बत आहे। आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जी मोहब्बत जे करे उन्हनि जो शान थियो आहे। पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, ए सिद्दीक़, ही सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु तआला अन्हु इरशाद फरमायो, ही को घणनि इबादतनि जे ज़रिए अव्हां खां कोन हो करे, बल्कि हिन जे दिलि जे अंदरि अहिड़ी चीज़ आहे जंहिंजे करे इहा मोहब्बत आहे जेका क़ल्ब सां ताल्लुक़ रखे थी। सैयदना उमर फारूक रज़ियल्लाहु तआला अन्हु जो मूंखे हिकिड़ी ॻाल्हि यादि थी अचे। पाण हजर अस्वद खे चुमी था ॾियनि। जी। हजर अस्वद खे बोसो ॾेई इरशाद फरमाइनि था, ए हजर अस्वद, मां सम्झां थो तूं पत्थर आहे। सही। पर इन करे तोखे चुमां थो त मां पंहिंजे महबूब खे ॾिठो तोखे चुमां। अल्लाह अकबर। सुभान अल्लाह। जॾहिं हुज़ूर खे ॾिठोसीं बसि तोखे बोसो नहीं त उमर केरु थींदो आहे तोखे बोसे न ॾियण वारो। हज़रत उस्मान गनी ॾिसो पंहिंजी सॼी ज़िंदगी में हर हिकु चीज़ हज़रत उस्मान गनी रज़ियल्लाहु तआला अन्हु जन पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे मथां क़ुर्बान कई। अगरि टाइम आहे त हिकिड़ी ॻाल्हि मां उस्मान गनी रज़ियल्लाहु तआला ॿुधायां। सामान्य नाज़रीन खे ॿुधाईंदो आहियां त सैयदना उस्मान गनी रज़ियल्लाहु तआला अन्हु जन पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम ॾे आया, अची अर्ज़ु कयूं, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, असांजे तरफ़ां अव्हां दावत क़बूल फरमायो ऐं असांजे मथां इनायत फरमायो, करम नवाज़ी फरमायो। त पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम दावत क़बूल फरमाई। दावत वारे ॾींहं ते सैयदना उस्मान गनी रज़ियल्लाहु तआला अन्हु जन आया, पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जन उसरिया सभई सहाबा किराम जे झुरमट सां गॾु। जीअं हलनि था त उस्मान गनी रज़ियल्लाहु तआला अन्हु सामीनो नाज़रीन हुज़ूर जे पोयां अची रहिया। अल्लाह अकबर। त पाण इरशाद फरमायूं, ए उस्मान रज़ियल्लाहु तआला पोयां था तव्हां अचो। अर्ज़ु करणु लॻो, ए अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम, मूं बास बासी आहे त साईंजन जे हवेली पाक खां वठी करे मुंहिंजे घर ताईं जेके क़दम मदीने वारा घोट खणंदा, हिकिड़े हिकिड़े क़दम जे बदिले ग़ुलाम आज़ाद। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। एतिरी मोहब्बत, हद आहे। वरी पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम बि इंतिहा दर्जे जी मोहब्बत फरमाई आहे। जेतिरी हेॾां जी मोहब्बत जी पलटा तो होॾां जी मोहब्बत।
हदीस पाक जो खुलासो रखा टाइम जो नज़ाकत ज़िन्नूरैन इहा भी मोहब्बत जो हिस्सो आहे ज़िन्नूरैन हज़रत बिल्कुल उस्मान मदीने वारे घोट अलैहिस्सलातु वस्सलाम जेके बाद दीगर न्याणी अता फरमाई। हदीस पाक जे अंदरि ईंदो आहे हिकिड़े दफ़े पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जन हवेली पाक ते हुआ, सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु तआला अन्हु जन आया, पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम सां वेठा, वरी हलिया विया कचहरी फरमायूं, वरी उमर फारूक रज़ियल्लाहु तआला अन्हु जन आया, वेठा कचहरी फरमायूं, हलिया विया, जॾहिं उस्मान गनी रज़ियल्लाहु तआला अन्हु जन आया, पाण पंहिंजे कपिड़नि मुबारक खे दुरुस्त फरमायो। सुभान अल्लाह। पर मूं हाणे घुरायो, अम्मा साण फरमाए थी, मूं अर्ज़ु कयो ए अल्लाह जा रसूल, सिद्दीक़ अकबर रज़ियल्लाहु तआला अन्हु जन आया, उमर फारूक रज़ियल्लाहु तआला अन्हु जन आया, अवां ईअं ई वेठा रहिया, उस्मान गनी अची तो पंहिंजे कपिड़नि मुबारकनि खे सेट था फरमायो। पाण इरशाद फरमाऊं त उन खां छो न आया कंहिंखे। इहा मदीने वारे घोट जी बि एतिरी मुहबत हुई, सहाबा किराम उन मुहबत जे मथां पंहिंजूं जानियूं माल बच्चा हर हिकु चीज़ कुर्बान, मौला काइनात हर हिकु चीज़ एतिरे ते अख नथा खोलनि जेतिरे ते मदीने वारे घोट जो चेहरो साम्हूं नथो अचे। बचपने में ताज़ी विलादत मौला काइनात मौला मुश्किल कुशा करमल्लाहु वजहुल करीम मासूम हज़रत अली की भी ख़बर आहे त मोहब्बत जेतिरे ते हुज़ूर जो चेहरो न ईंदो असां खे। इहा मोहब्बत आहे सहाबा किराम जी, मदीने वारे घोट जी मोहब्बत असांजे ईमान जो हिस्सो आहे। सुभान अल्लाह। हत्ता के जेकॾहिं अगरि कुझु बि मिलणो आहे अल्लाह जे तरफ़ां, अगरि रब करीम जी मोहब्बत अगरि ख़ुदा कंहिंखे मिलणो आहे त हुज़ूर जी मोहब्बत सां मिलंदो। हुज़ूर जी मोहब्बत खां सवाइ कुझु बि न आहे, हर हिकु चीज़ हुज़ूर जी मोहब्बत जे मथां। अल्लाह तबारक व तआला असांखे इन मोहब्बत ते जीआरे, इन मोहब्बत ते ख़ात्मो फरमाए, इन मोहब्बत वारनि सां असांजो बशर अल्लाह तबारक व तआला फरमाए। सुभान अल्लाह। जी नाज़रीन सामीन, अवां ॿुधो त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत हिकिड़ो केॾो अज़ीम सादत वारो अमल आहे, जंहिंमें सहाबा इकराम हुज़ूर सां मोहब्बत फरमाई, अहल बैत अतहार मोहब्बत फरमाई, हुज़ूर जे अज़वाज मुतहरात मोहब्बत फरमाई, हुज़ूर जा आशिक जेके क़यामत ताईं ईंदा ऐं हुज़ूर अलैहिस्सलाम सां मोहब्बत कनि पिया ऐं कंदा। सो दुआ आहे त अल्लाह पाक उन मोहब्बत मां ज़रो असां सभिनी खे अता फ़रमाए। यकीनन हुज़ूर सां मोहब्बत थींदी त दुनिया ऐं आख़िरत क़ब्र हशर असांजो बहितरु थींदो। अल्लाह पाक खां दुआ आहे अल्लाह पाक असांखे जॾहिं जेतिरो टाइम हिन दुनिया ते रखे हुज़ूर जी मोहब्बत में रखे, हुज़ूर जी मोहब्बत खां हिकु पल असांखे परे न फ़रमाए। नाज़रीन, प्रोग्राम अव्हांखे कीअं लॻो पंहिंजे कॉमेंट जे ज़रिए असांखे ज़रूरु ॿुधाईंदा। इंशाअल्लाह ॿिए प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान नात ख़्वाह मोहम्मद मज़हर क़ादरी खे ऐं डॉक्टर नजमुद्दीन अशरफी साहब जन खे इजाज़त ॾींदा। पंहिंजो ख़्यालु रखंदा। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।